बनगांव शिमुलतला राधा गोविंद सेवा कुंज पाठ 8वां घंटा स्थानीय नाम संकीर्तन और बजरंगबली की मूर्ति का अनावरण महापौर उपस्थित। बनगांव शिमुलतला राधा गोविंद सेवा कुंज का सार्वजनिक वार्षिक 8वां घंटा शुभ नाम संकीर्तन लीला कीर्तन 17 जनवरी से 24 जनवरी तक शुरू हुआ। शुक्रताल कीर्तन एवं होम यज्ञ एवं श्री श्री बजरंगबली मूर्ति का अनावरण आज सोमवार को और हजारों की संख्या में भक्त शिष्य और साधु संत घर से पर्याप्त दूरी से उपस्थित है। आज होम यज्ञ का उद्घाटन बनगांव नगर पालिका के पौरा माता ज्योत्सना आध्या, जनप्रतिनिधि अधिकार राधा गोवी सेवा कुसुम महामानव शंकर आध्या, 17 शब्दों के परिषद प्रकाश ऋतुपूर्ण आध्याश्री ने किया। मंदिर के प्रधान पुजारी अपन प्रधान समारा गिरानंद महाराज, विशेष सामाजिक कार्यकर्ता गुप्ता सहित अन्य अभिभावक उपस्थित थे। नगर राज्य के लोगों की भलाई के लिए यहाँ होम यज्ञ किया जाता है। बाद में होम यज्ञ करने आए मंदिर के महंत शंकर आध्या और गिरिनंद महाराज ने इस पूजा पाठ के बारे में होम यज्ञ बताया। आज के देखুন প্রায় 10 বছর আগে আমাদের এই শ্রী শ্রী রাধা গোবিন্দ মন্দিরে আজকে 6ই মার্চ এই শুভ দিনটাই আমাদের রাধা গোবিন্দ মধ্যে অনুষ্ঠান হয়েছিল এবং এই মন্দির আমরা স্থাপন করেছিলাম। তারপরে সেই দিনটাই আমরা পালন করি প্রত্যেকবার যজ্ঞ মহাযজ্ঞের মাধ্যমে সারা বনগাঁবাসীর মঙ্গল কামনার জন্য তথা আমাদের এই মন্দির কমিটি যারা আছে সবাই মিলে এই যজ্ঞ পরিপূর্ণ করেছে এবং আগামী দিন আমাদের এখানে আরেকটি মন্দির স্থাপন হচ্ছে। আমাদের মহাবীর হনুমানজির মন্দির স্থাপন করছে। এখানে নৃসিংহদেব আছে, বাবা ভোলানাথ আছে, সকলে প্রতিষ্ঠা দিবস দিবসে বিশ্ব কল্যাণ উদ্দেশ্যে প্রতি বছরই এখানে গীতাযজ্ঞ হয়। সেই গীতাযজ্ঞ অনুষ্ঠিত আজকেই হলো, আগামীকালে মহাবীরের মূর্তি প্রতিষ্ঠিত হবে, মহাবীর এবং হনুমান যজ্ঞ হবে। এখানে 5 দিন ব্যাপী সেবা কার্য এবং বিভিন্ন বিশ্ব কল্যাণের জন্য কী বলছে? বিশ্ব কল্যাণ ভারত বাংলাদেশের বর্তমানের অবস্থা খুবই খারাপ। আমাদের ছেলে আছে